अनुभव हम लोग के साथ साझा करने के लिए विशेष में बुलाना चाहूंगी हमारी तरफ। और हमारी संसदीय जी, जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे। तो आए तो आए बाबा मन, पहले थोड़ा क्षमा चाहूँ, कभी जाति तो उड़ाऊँ, थोड़ा पुरुष मोर से कभी नहीं बने बने कि फराटेदार बाबा के नहीं बने, नहीं जानू मैं। तो सादरी में सुने चाहता था कि हिंदी में, और पुरुष बोले शुरू करवा तो अंग्रेजी के जोड़ दो में। अरे मास्टर आदमी को बने तो कहते, तो मैं सादरी में कहना चाहता है नहीं। तो आई ग्राम भूरसाकुना, तहसील सन्ना, बगीचा, जिला जशपुर, छत्तीसगढ़ में हमारे जितने भी आयो हमारे बहन मने, जो ये संयोजक, जो आयोजक, जो आई जो व्यवस्था करना है बहुत सुंदर, वो आयु मन के बहन मन के मैं सबसे पहले धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद, शुभकामनाएं। और आगे भी धरती आयो सरना आयो चाल आयो धर्म बाबा उन्हें आशीर्वाद देते रहे, आगे बढ़ाते रहे। और हमारे बीच में बलरामपुर जिला राजपुर से हमारे तुलसा बाबा सुकरमणि आयो और सूरज बाबा, हमारे बीच में जयमीला आयो। और बाद परसोनी अंबिकापुर जिला से हमारे जयकरण बाबा सुखमनी आयो। इसी बीच में हमारे जसपुर से अध्यक्ष हमारे रागी पढ़ा सरना प्रार्थना सभा चिराई गुटरा सरना जसपुर जिला अध्यक्ष राजेश बाबा, और चिराई गुटरा सरना से पहाड़ हमारे सुखू राव, और तोराडोब से रामनाथ, और जसपुर जिला से ही हमारे नेवाई चुनी गाँव से रामसार राव और अजीत राव, और गीधा से हम बिंदेश्वर राव जो गीधागर पहाड़, कंधर पहाड़, महेंद्र उराव, और सन्ना सरना टोली से भी नाम भूले गए मैं। तो जितना भी हमारे मसासीन, हमारे धर्म अगुआगण और हमारे इतने गांव गांव से और हमारा आए बाबा मने तहरीर से धरती आयो सरना चाला धर्म बाबा से हमें मैं दुआ करो, आशीर्वाद मांगो। आए बाबा सौ संघाई संघाई सौ से जियाती जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे। आए बाबा मने, तो आए बाबा मने आई जो ग्राम भूरसाकुना में जे आयो बहन मने बहुत शायद धरती सरना चाला धर्म बाबा ही शायद मन के कुछ बात कहलत कोई बेटी मने देखा अपन मूल चीज हमें जैत के उराव यानी उराव आदिवासी है ना, हमार जो मूल चीज है ओके तोहरे मन के जाने के बुझे के और स्वयं धरती और सरना चाला हो अपन स्वयं तोहर सामने हमें ही बस हमके तोहरे मन के चिन्हे की, जाने की, बुझे की। तो आए बाबा मने सबसे पहले तो हमें मैं ये कहे चाहूँ कि हमें पूरी तरह भटक चुकी थी, बढ़ाई चुकी थी हमार मूल चीज़, हमार जो रीति रिवाज, विधि विधान, परंपरा, जो हमार संस्कृति है, हमें पूरा आयु बाबा के खिलाफ हमें जिंदगी दिया थी। नहीं जाने के हमें वाकई में नहीं जाने थे हमें तो हमार परिवार कैसे रही, कैसे सुख शांति रही, हमार परिवार रोग निरोग कैसे रही, एक एक सोच करके आए बाबा मैंने कहाँ करें कि नहीं वो फलना धर्म में जाती भले अच्छा से रहती, नहीं वो फलना धर्म में बढ़िया है वहाँ जाती तो वहाँ हमारा परिवार अच्छा रहता है, नहीं ओके देखें नहीं वहाँ, यानी कि फलना फलना धर्म में जाती, मतलब इतना सोचे कि नहीं सके कि थोड़ा सा कि स्वयं कि मोर धर्म कितना अच्छा है क्या इस तक कोशिश किया रहा है बाबा मैंने चिंतन करा, मंथन करा। ये जो हमारे जो गर्दन से ऊपरे जो है हमारे जो मशीन है, कितना सुंदर मशीन है हमारे, यह मशीन जो हमारे खोपड़ी है, हमारे जो ये सिर कपार ये यह कंप्यूटर के बनाई है, यह मोबाइल के बनाई है। तो थोड़ा सा नहीं सोचे सकला कि स्वयं कि मोर धर्म जो मूल मूल चीज कुड़ुक पूरा जो कुड़ुक हमार जो है हमारा असली चीज के हमें आई कहीं नहीं सोचे सके कि मोर कौन धर्म है, कि मोर कौन चीज है, के मोर आयो बाबा के मैं कथी पूजा करूं, कैसे पूजा करूं। और आयो बाबा मने हमार पूजा भी अभी सोहरे आवत है, माघ आवत है और का का आवत है, हमें का पूजा करे, सोचे कर बात है के। कि स्वयं सरना माय धर्मे बाबा तो नहीं कि ये पूजा करे, हमें सीधा आयो बाबा के खिलाफ पूजा करे। तो आयो बाबा मैंने यही चीज़ के मैं स्वयं सरना माय धर्मे बाबा जे आई जे आई है बाबा का सारा है नहीं आला, तबीयत खराब है, वो भूई फूट गए 6 महीना। स्वयं आयो के नहीं जाई रहे, 6 महीना जंगल में एकला रहे। ओके मैं कभी देख नहीं रहा हूँ। ओकर सानिध्य में जो आयो बाबा कर जो कहीं भी हमके गुरु को जरूरत पड़े, अगुआ कर जरूरत पड़े, बिना अगुआ कर हमें कुछ भी नहीं पाई सकी। जे लखे आज आयो मने हमके काले बुला लें? कुछ जाने के लिए, अपन चीज के समझे के लिए, बुझे के लिए बुला लें। तो वह लखे हमारा अगुआ, कहीं ना कहीं से हमारा अगुआ हमके रास्ता दिखा आए बाबा के चिन्हवाला बुझवाला। तो आए बाबा ने आज हमें भटकते हुए, बढ़ाते हुए, कहीं न कहीं हमके किसी अगुआ कर माध्यम से हमके सही रास्ता दिखाला। तो आए बाबा मैंने सही सब पहले मैं कहता हूँ, हमें जाति उराव यही आयो, धरती आयो और सरना आयो है कि हमें कही, यही कि हमें चाल आयो कही और हमर धर्म बाबा से हमर उराव जाति गई है। ओकर बाद आदि काल से के ध्यान देवा, हमें आदि काल से हमके आए बाबा मने अपन गोद में कितना सुंदर हमके जन्म दे करके, कर्म दे करके एक बसाई है। सबसे पहला इंसान हमें आज हमें की धरती का सौसरिया उराव कहें, सौसरिया चुंदी सरिया चुंदी केकरो न खाई, पूरा चुंदी कट गेला है। चुंदी आई से चुंदी राखे शुरू करबा, मोह रखे, मैं खुद करत हो, मोह राखूंगा। सौसरिया चूरी सरिया संसारी उराव काले कहे, संसार का पहला व्यक्ति हमें आए बाबा कर बेटा बेटी है। आदि काल से हमके गोत्र कर द्वारा हमके जोड़ के हमके बसाई है। गोत्र खनाई लवा अपन अपन, मैं मिश्र गोत्र हको, शायद मोर मिश्र गोत्र कोई होगा, वो मोर वंशज है के, वो मोर परिवार है के। मिंज हाथ खड़ा कोई यहाँ तो और बाबा मन भी यहाँ कुजूर खलखो खाखा एक का बैठ है, ओकर भी परिवार रहा। तो आज हमें कितना सुंदर हमारे परिवार से मिले काली, वो हमार वंशज है के, हमार खानदान है के। ये चीज के तोरे सोचबा कह बाबा मने हमर उराव आदिवासी आदिकाल से हम क्या बाबा मने अपन गोद में बसाई है, लेकिन हम आज तक आयो बाबा के नीचे नहीं सकी। यह धरती आयो, ये पूरा प्रकृति हमर सरना है के, ये जीव जंतु हमर गोत्र के द्वारा, ये पेड़ पौधे गोत्र के द्वारा हमके जोड़ के रिश्ता बनाई के भेजे। लेकिन हमें पुरखा मन सही रास्ता दिखा। हमर पुरखा मन कितना सुंदर हमर रोहतासगढ़ में हमर राइट कर लें, बहुत सभ्य हमारे आदमी मन रहे। लेकिन हमें कहीं ना कहीं एक हमारे दुश्मन जो हमें खुद हमें पैल के रख लिया, खुद पैल करके वो क्या है, हमें चुआई, जबकि स्वयं सरना में धरती आयो, काल आयो, स्वयं शुद्ध जल हमके पानी दे करके आई हमें पूजा कर ली। कितना सुंदर जो हमें चीज़ के हमें बनाई करके, सलाई गढ़ाई करके हम तो दिख गए। तो आए बाबा मैंने गोत्र के द्वारा कितना सुंदर हमके बसाई के आज रिश्ता बनाई करके, जोड़ करके आज रिश्ता बनाई करके आज अपन गोद में हमके जन्म कर्म दे रहे, ताकि हमें मानवा जन्म कितना बुद्धिजीवी, कितना ज्ञान हमके, इतना बुद्धिजीवी बनाई के भेजे, ताकि यह मानवा जो मैं चीज के बनाई हो, ओके समझे, बुझे और महत्व दे। लेकिन हमें खुद हमर मूल चीज के हमें खुद नुकसान करत ही, नहीं सोचे सकत ही कि मोर का काम आवी ये, मैं का मोर के नुकसान करत ही, मोर का काम आवी। तो आयो बाबा मने यह आयो बाबा सामने है, कहीं दूर न खे। जब मैं छठी पढ़त रहूं तो मैं ये सोच रहा हूँ कि मैं भगवान कैसा है, आदमी रूप में है कि कौन सा रूप में है। तो आए बाबा मने सिर्फ का करेगी, जिद करेगी, संकल्प ले देखी कि नहीं, मैं पाई के रहूँ। तो वही चीज़ के मैं सोच के चल रहा हूँ कि नहीं, मैं ये भगवान के देख के रहूँ। लेकिन पढ़ते पढ़ते मंदिर जाते रहो, उपवास कर लो, 24 घंटा उपवास कर लो, लेकिन कहीं मानवा रूप नहीं दिखला। करते करते पढ़ते पूरा 2008 में नौकरी लगला। फिर 2011 में जब शादी होला, शादी कर बाद में जब कहीं ना कहीं छोटा सा या बड़ा परेशानी आवे तो सोचबा वह जो है, हे भगवान, मुंह से निकले नहीं, माए बाप का मुंह से आवाज निकले, हे आयो बाबा, हे भगवान, मैं का गलती करी हूँ? तो वह क्षण से सोचबा के आयो बाबा अब मुलाकात करेगा। और तो इसलिए मैं चिंतित बैठ रहा हूँ किसी में। तो कुर्सी में सीट बैठ कर निंदालो तो आवाज आ रहा है, "बेटा, उठो, जागो, तुम मुझे कहाँ खोजते हो? तुम तो मेरी गोद में ही तुम खेल रहे हो, पढ़ रहे हो, सब चीज कर रहे हो। तुम कहाँ मेरे को खोजते हो? तुम तो मेरे गोद में हो। तुम्हारे पिता और मैं तुम्हें हर हर 24 घंटा तुम्हें मैं खिला रहा हूँ।" और बड़ाई को सुनो, एकदम साक्षात आवाज आए बाबा मने साक्षात। ओकर बाद हड़बड़ाई को सुनो, मैं तो किधर आवाज रहे वह क्षण से होगा। 2012 से बाबा का सारा है ओके नहीं देख लो मैं, वो 6 महीना रहे। वह क्षण आयो, कहला, "अब तुम्हारा समय आ गया है मुलाकात करने का। मैं सामने हूँ तुम्हारे आयो माता पिता। तुम बस देख, किस नजर से देखना चाहते हो, बस तुमको जानना है।" साईं बाबा, बाबा का सारा जो रहे सुरजन गाँव, ओकर सानिध्य में गेलो, ओकरे सानिध्य में आई आयो बाबा का दर्शन होला। कितना सुंदर मुख्य ज्ञान भी दिला, शिक्षा दिला आयो बाबा, चिन्हवा लग, जानला। तो आयो बाबा मने सामने है हमारा आयो बाबा। और ये जो पेड़ पौधा बने हैं हमारे जीवन दायिनी, हमके जिंदा रखने के लिए जो हमके रिश्ता बनाए की बीच जीव जंतु से और पेड़ पौधा से, यह पेड़ के आए बाबा मने कभी भी नुकसान नहीं पहुंचावा। जरूरत बेरा ये दे आए बाबा, जरूरत बेरा में तो के ले हो दस चाहे दतुल चुका हो, ये ले जय धर्म में पेड़ के जरूरत चीज लेबा, अंदाजी ना करवा। और आए बाबा मने यही चीज के हमके बचाए थी और जंगल के जले से बचाए थी। जितना भी जीव जंतु कोई ऐसी कारण ना लगे बना, आए बाबा का जन्म दे जिया जंतु ऐसी कारण ना लगे, वो हमारे सहयोगी है के एक गंदा से गंदा नाली में कीड़ा के भी तोरे लाइन के अगर साफ जगह छोड़ देवा, वो कहाँ जाई? जहाँ ओकर कर्म लिखल है तो बैठ जाई। अगर तोहरे के गंदा नाली पर बैठे के देवा, सुते के देवा, तो तोहरे बैठवा कभी नहीं बैठवा, क्योंकि तोहरे मन के सुंदर मानवा बनाई के आए बाबा मन भेजे। तो वही चीज आए बाबा मने तोहरे आए बाबा कर जो आशीर्वाद नहीं है, आशीर्वाद नहीं करके तोहरे अपन जो एक जितना दिया का शरीर जो कितना सुंदर दी है, उसे अच्छा रखे का कोशिश करा। तो आए बाबा मने हमर जो रीति रिवाज, विधि विधान, खान खान, रहन सहन, हमार पारंपरिक वेशभूषा कितना सुंदर है। तो आए बाबा मने मैं भी शुरू शुरू जात रहो फुल पैंट में, लेकिन ऐसा खुजली आवत रहे पैर में नहीं, जब पूजा करे जो पूरा आए बाबा तो वही रहे। ऐसे मैं गर्व से कहूँ कि कितना हम सुंदर वेशभूषा, धोती कुर्ता, कमीज में कमीज और धोती, कितना सुंदर। ऐसे लगे कि मैं पीठ होता कि 24 घंटा नहीं उतरा लगे लगे आयो मैं। और एक चीज मैं यही देखे चाहूँ कि हमारे इतिहास है कि आयो मन जहाँ भी जाती है, हमें आयो मन का ज़्यादा संख्या है। ए बाबा मने थोड़ा सा आयो मन कर भी साथ देवा, क्योंकि धरती आयो बाबा बिना धरती भी आयो भी काम नहीं कर सके और बाबा भी धरती आयो बिना काम नहीं कर सके। आयो मने सुबह उठे, गोबर आंगन करें, खाना बनाए, सबके खिलाए, ओकर बाद अपन खाए। कहे रखे हमारा आयो मन है यही सरना आयो, एक धरती आयो। हमें धरती तो नाम है, वह के सरना आयो, वह के चाला आयो और धरने बाबा हमार सूर्य, फिर चंदोबिन को हमार जो है हमार अमावस्या और पूर्णिमा का तिथि बताया। ओकर बाद ओकरो हमर महत्व है। ओकर बाद हमर पेड़ पौधा, ओकर बाद हमर जीव जंतु, हमर जो गोत्र हमर सब जुड़ल है, ओकरो हमर पूजा करेगी। और आए बाबा मने और ओकर बाद हमर जो पूर्वज मन, पुरखापति मन, जो हमके जन्म कर्म दे करके हमर ज्ञान शिक्षा मन दे करके हम चल गई हैं, जहाँ भी हैं हमके देखत हैं हमने। तो आए बाबा मने तोहरे मन सबसे पहले ही नाम ले बा, हे धरती आयो, हे सरना आयो, हे चाल आयो, हे चंदोबिन को, हे पेड़ पौधा, हे जीव जंतु, गोत्र फलना पद बल तोहर गोत्र के याद करबा। ओकर बदे हमर पुरखापति पूर्वज मने जहाँ भी तोहरे होबा, तोहरे सुख शांति से रहबा, तोहरे के शांति मिले, अच्छा से रहबा। ये दे आयो बाबा, हमें जे भी गलती कर ली आई, तोहरे क्षमा करबा। ये तो धरती आयो घर में बाबा, हम के दे आयो क्षमा कर दे। तो क्या हमें चिन्ह ली, जान ली, आई पूछ ले आयो, आई दे दे तो क्या हमें सेवा कर, पूजा कर, याद करा। और आयो बाबा मने जो जन्म कर्म दे है कि घर में जो माए बाप के आयो ना, वो मन असली भगवान है। एक बार माए बाप मिले, दोबारा कभी नहीं मिलेगा, बताइए तो मैं। इसलिए माए बाप के कभी भी दुख मत पहुंचावा। कभी भी नहीं। भले ही माँ बाप अगर गरिया दे मैं, क्योंकि बेटा अगर गलती करे तो माँ बाप पर फर्ज गरिया कह दे, लेकिन बेटा मनो पर उल्टा आदमी कह दे, उल्टा भिड़ जाए माँ बाप से। यदि आए बाबा मने तो घिसगा पड़गा चीट नींदा ठिकाए और अंधविश्वास के हटाई देवा। आज हमारा अंधविश्वास में हम डूबा नहीं। कहीं भी थोड़ा सा बिल्ली, करिया बिल्ली रास्ता काट दे, पहले मोटरसाइकिल गाड़ी को रोक दे तो काटल रास्ता दिखेगा। स्वयं आयो रहे कोई भी सिया रास्ता कर दिला, काहे कर अंधविश्वास? हमो तो करिया ही नहीं। अगर हमू ककरो गुजर जाब तो हमो तो करिया ही, वो तो यो फलना रास्ता कर दिला। तो जिया जंतु और मानव में का अंतर पाले? बस रूप तो अंतर है कि नहीं? काले बनाई मैं कहलो नहीं कि कारण है, हमार सहयोगी है। ध्यान देवा, एक ठो केचुआ में हड्डी ही, लेकिन तोहर से ज़्यादा काम करे। अगर एक खेत में अगर केचुआ हो जाए तो खाद बने की दी, कितना बढ़िया धान है। जंगल में जितना भी कीटाणु जो हमारे जीव जंतु है, जंगल जीव जल अभी का है, प्रकृति कितना सुंदर पहले पानी धूप दिखाते रहे। अब प्रकृति हमें जब नुकसान हमें खुद कर थी तो वो भी तो गुस्सा करी नहीं आए बाबा भी। तो इसलिए हमारे ये प्रकृति जो है हमार माए बाप के, ओके हमके नुकसान नहीं पहुँचाएगा बाबा। तो आए बाबा, मैंने तहे लगे हमार परिवार जे आज हम बैठी घर में, हमार माए बाप, चाचा चाची, जो भी भाई बहन है, तो आए बाबा मने उमन के मान सम्मान देवा, आदर सत्कार करा, प्रेम करा, व्यवहार रखा, संस्कार देवा छुआ मन के और बड़ों के आदर करा, एक दूसरे के मान सम्मान देवा, सुख में साथ देवा, दुख में भी साथ देवा। बरसात समय जब खेती बाड़ी है, एक दूसरे कर मदद करा, एक दूसरे कर साथ देवा। यही तो होते आए बाबा मन हमारे एक समाज परिवार। और आए बाबा मने मैं यही कहे चाहूँ, छोड़ी छुआ मन भी आई हैं देख लो, लेकिन छोड़ा छुआ मन कम है। तो मैं यही कहे चाहूँ कि लड़की छुआ मन के कि माँ बाप का बात को सुनो और कहीं लालच में मत जाओ। आज कोई भी लड़का, मैं लजा के शर्म बात रखे, ये परिवार बनाए कहीं हूँ मैं, समाज के सुधारे कहीं हूँ मैं, समाज के बात के बीच में बात रखे हूँ मैं। कहीं भी हमारे उरांव छुआ मन में दिल्ली, बम्बई, कहाँ सूरत, कहाँ गुजरात चल गई हैं दो पैसा कमाए के लिए। माँ बाप मन मना करें कि मत जा बेटी, तो का तू जाबे हुई तो का हल हुई, लेकिन चल जाए ना। अरे, अभी इतना सरकारी स्कूल ही, कॉलेज ही, कहीं कर कोई ज़्यादा पैसा नहीं लगे। तो मैं इतने बहन मने मैं कहे कहे चाहूँ कि अच्छा से पढ़ाई करा, माँ बाप कर बात के सुना, बढ़िया से पढ़ा और कम से कम 6 साल से लेके कम से कम 25 साल तक मेहनत करा और ये धरती आयो सरना चाला घर में बाबा कर सानिध्य में आशीर्वाद लेकर के अगर कोई भी बने चाहा था तो वाकई में बन जावा। बताइए तुम्हें, सोचबा तो बनबे करबा, सोचबा और करबा तो बनबे करबा। यदि हमारे भाई बने अच्छा से मेहनत करा, थोड़ा सा भी माँ बाप से थोड़ा सा भी ऐस के थोड़ा मोटरसाइकिल, वो भी छोटा मोटा मोटरसाइकिल नहीं, एकदम हाई फाई बाइक चाहिए और ऐसा कुदाए, ओकर बाद कहीं भी स्लिप खाई के कहीं दे के ते हो जाए। अरे, तो खुद मेहनत कर ली। माँ बाप मेहनत करत हैं तो कम से कम माँ बाप अगर खुशी से भी अच्छा से पढ़ाई करत है तो बाप खुशी से तो क्या मोटरसाइकिल मोटरसाइकिल दी। सिर्फ सुविधा ले, वो हमार सुविधा है के। और हमें बीच में मैं लड़की हमारे बहन को कहे चाहूँ, लालच में कभी भी मत आबा। कोई भी लड़का बाइक लेकर के आई जाई, थोड़ा सा लालच दिखाई दी, मोटरसाइकिल घुमाई दी, कहीं नाश्ता पानी कर दी, मोबाइल खरीद दी, लालच में आई जाए तो दोसर राइट में चल जाए सीधा। ओकर बाद इके का कहें, ढुकू प्रथा। हम ढुकू ढुकू चल जाए, महीना भर रह, ओकर बाद घरे कुदते आवे, घरे मायके आई जावे, माए बाप का घर ही आए। ओकर बाद माँ का बोलत, बेटी हेले समझात रहो तो के हैं, मोर बात के नहीं सुन ले। थोड़ा सा तो कम से कम 25 साल तक मेहनत करा कम से कम। अगर अच्छा से पढ़ा था, अच्छा से पढ़ लिखा तो वह लड़का मन भी अच्छा से पढ़ता है, नौकरी मिली तो लड़की का बाप खुद मोर बेटी के लिए ले चाहिए और लड़की भी अच्छा पढ़ लिखे तो लड़का भी इतना अच्छा मिली। तो आए बाबा मने यही मैं यही कहना चाहूँ कि लालच में कभी मत आओ। मेहनत करा, अच्छा से पढ़ा लिखा, अच्छा से कोई ठीक है कि नौकरी लागी, लेकिन शिक्षा, शिक्षा ऐसा हमर ताकत है कि शिक्षा ऐसा पावरफुल है कि हमके हर चीज़ में कभी भी हमके कहीं भी हमें भूखे नहीं मरा। शिक्षा से हमें कहीं भी हमें काम करके हमें जी खाई ले। तो आए बाबा, मैंने यही चीज़ के तो मैं यही कह चाहूँ कि माँ बाप मन भी थोड़ा सा, बेटा मन भी कभी कभी अच्छा निकले तो मैं भी नहीं कहूँ कि बाप मन भी गलती नहीं करें। करें। जो चीज़ आज हमारे बीच में जो हमके गर्त में लेके डुबाई है, नशा पान, ये हमारे इतना बड़ा दुश्मन है कि आज है हमें पिछड़ लिया। आज हमार जगह दूसरा ले चुकी, हमें कितना पिछड़ चुकी। इसलिए कहो नहीं कि कम से कम वह बेटा बेटी कहे कि मोर बाप भी नहीं पीता, कितना अच्छा रहता, कितना सुंदर। तो आए बाबा मने, हमार धरती आयो, सरना आयो, चाल आयो भी ये नहीं कहा थे कि कोई पी और पी करके हमार ये रीति रिवाज, जो विधि विधान, ये नहीं कहे कि हरे दारू पी करके हमारे रीति रिवाज है। हमार कितना सुंदर रीति रिवाज, कितना सर्वश्रेष्ठ, सबसे ऊंचा हमार जो पूजा पद्धति है। हमें उरांव आदिवासी प्रकृति पूजा, धरती और सूर्य पूजा, पेड़ पौधे, जीव जंतु और गोत्र पूजा। कितना सुंदर एक हमारा है बाबा। तो आए बाबा, ये हमार पूजा है कि हमार मूल चीज है कि हमार चार तीर्थ स्थल है: श्री सीता नाले, कपोलता, ढकनी चुआ, धर्म कंडो एक तीर्थ स्थल होला। ओकरा दूसरा है सारू पहाड़, जो हमार फग्गू कर समय हमारे याद आवे, सारू पहाड़ जो गुमला तेल गाँव थन है। ओकरा तीसरा नंबर रोहतासगढ़ और चौथा जो है हमार मुड़मा खुटा, शक्ति खुटा, जहाँ मुंडा और कुड़ुक उराव कर मिलन हुई रहे, बोटी रोटी, बेटी रोटी का रिश्ता। हमार मुंडा में उड़ा मन कर बेटी रोटी का रिश्ता कह सके, वो हमन मुंडा मन हमके आसरा दिला। तो आए बाबा, मैंने ज़्यादा समय न लेते हुए यही चीज़ है कि मैं यही कह चाहता हूँ कि आज हमें हमार बहन मने ये आज इतना बड़ा कदम उठा लें, इतना सराहनीय काम कर लें कि आज इतना बड़ा कार्यक्रम रखना है और हमारे बीच में हमें आज हमारे धर्म समाज अगुआ मनाली इस बात को हमारे प्रिया बाबा मने, तो मौसम शायद खराब हो जा चुका। तो आए बाबा मने, इस बात के रखते हुए मैं यह कहता हूँ कि आज यह आयोजन है, आज हमके सबसे पहले धर्म झंडा की दिखाला, स्वयं प्रकृति और स्वयं पकड़ो वाला ये परसोड़ी बाबा बैठे। अच्छा, ओकर बाद धर्म जो दिया दर्शन कराला। यह जो है बारे बाबा मन, ये जो ये झंडा है के 9 पटे है, 7 दिन कर के और ये धरती आए हमें बाबा जो माँ माँ बाप है 9, ये हमारे 9 ग्रह करे क्या बाबा ने। ये जो हमारे सरना झंडा इतना पावरफुल है, अगर ये झंडा के अगर तोहरे, ये हमारे माँ बाप है, हमारे माँ बाप का झंडा है कि सफेद आया होके जो सादी सादगी का रूप देखा है, सादा का जीवन जीते हैं और जो लाल है के हमारे बाबा जो क्रांति कर एहसास कराए और ऊर्जा कर शक्ति प्रदान करे। भाई बाबा, मैंने सभी लोग एके प्रवचन को ध्यानपूर्वक सुने। इधर इस टेंट के टेंट में आ जाइए। बस मैं अपना वाणी को विराम देते हुए यही मैं बताना चाहता हूँ कि तोहरे मने इधर उधर एक समाज परिवार बनाई के रखा। आयो बाबा मने आयो के साथ देवा, सपोर्ट करा। तो आयो बाबा ने, हमारे इतने कह करके मैं अपन वाणी की विराम करने से पहले तो मैं भजन मैं भी कहे चाहत हूँ। शायद आयो बाबा मने शायद भले ही आशीर्वाद दे गाओ है, ज्यादा मत आवे। धरती आयो, सरना, चार आयो, धर्म बाबा। जय धर्म, जय धर्म, जय धर्म। तो अजीत बाबा मांगर पकड़ में पेट छले कर चल जावे और पेड़ मन भी साथ देवे और नगेड़ा और आए मने ताली इतना अच्छा से बजाबा कि मोखो कटी के जो नर्वस लागत है, आए बाबा मने कभी शक्ति मिले भजन गायक में। ये भजन हमारे लिए है कि मैं स्वयं बनाई हूँ। बढ़िया से ताली से साथ देवा। जय धर्मे। हे आयो मामा, हे भैया माही, हे आयो मामा, हे भैया माही, हे आयो मामा, हे भैया माही, संगे संगे धर्म डरे काले तेरे, संगे संगे समझ डरे काले। डरे कालो तेरे, सांगे सांगे सरना डरे कालो, सांगे सांगे धर्म डरे कालो तेरे, सांगे सांगे सरना डरे कालो। हे आयो मामा, हे भैया बाही, हे आयो मामा, हे भैया बाही, सांगे सांगे धर्मे डरे कालो तेरे, सांगे सांगे समाज डरे कालो, सांगे सांगे धर्म डरे कालो तेरे, सांगे सांगे सरना डरे कालो। आए बाबा मन, बढ़िया से ताली बजावा। सुंदर भारत चालाया काम था, सुंदर भारत चालाया काम था, सांगे सांगे धर्म डरे कालो तेरे, सांगे सांगे समाज डरे कालो, सांगे सांगे धर्म डरे कालो तेरे, सांगे सांगे सरना डरे कालो। ए सुंदर चांद मस्ताला काम था, ए सुंदर मान मस्ताला काम था, सांगे सांगे धर्म डरे कालो तेरे, सांगे सांगे समाज डरे कालो, सांगे सांगे धर्म डरे कालो तेरे, सांगे सांगे सरना डरे कालो। हे आयो मामा, हे भैया बाहे, हे आयो मामा, हे भैया माही, सांगे सांगे धर्म डरे कालो तेरे, सांगे सांगे समाज डरे कालो, सांगे सांगे धर्म डरे कालो तेरे, सांगे सांगे सरना डरे कालो। ये सुंदर दिया जंतु चालाया काम था, ये सुंदर दिया जंतु चालाया काम था, सांगे सांगे धर्म डरे कालो तेरे, सांगे सांगे समाज डरे कालो, सांगे सांगे धर्म डरे कालो तेरे, सांगे सांगे सरना डरे कालो। हे आयो मामा, हे भैया भाई, हे आयो मामा, हे भैया माही, सांगे सांगे धर्म डरे कालो तेरे, सांगे सांगे समाज डरे कालो, सांगे सांगे धर्म डरे कालो तेरे, सांगे सांगे सरना डरे कालो। ओन लोटा महो चरण पोपुरे, ओन लोटा महो चरण पोपुरे, सांगे आयो बाबा का लोत रे, संगे संगे भाया बहिन कालो, संगे संगे आयो बाबा का लोत रे, संगे संगे भाया बहिन कालो, संगे संगे धर्म डरे कालो तेरे, संगे संगे समाज डरे कालो, संगे संगे धर्म डरे कालो तेरे, संगे संगे सरना डरे कालो। ये आयो बाबा, ये भोला बाही, ये आयो बाबा, ये भोला बाही, संगे संगे धर्म डरे कालो तेरे, संगे संगे समाज डरे कालो, संगे संगे धर्म डरे कालो तेरे, संगे संगे सरना डरे कालो, संगे संगे आयो बाबा कालो तेरे, संगे संगे भाया बहिन कालो, संगे संगे आयो बाबा कालो तेरे, संगे संगे भाया बहिन कालो, संगे संगे धर्म डरे कालो तेरे, संगे संगे समझ डरे कालो, संगे संगे धर्म डरे कालो तेरे, संगे संगे सरना डरे कालो। जय बाबा भाई बहिन मने, बेटा बेटी हमर बहिन मने और मामी सौ जी अति जय धर्म। बहिन मने के संगे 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 भाई बाबा भाई मने पहले के समाज में चलबा, धर्म डहर चलबा तो काले के धर्म डहर चले की बस लास्ट छोटा सा और बात के रखे चाहूँ मैं। साई बाबा मैंने और मानी सौ से जी आई बाबा से आशीर्वाद मांग सब कर ले एक दूसरे के लिए। अगर आयो बाबा के पाई थी तो स्वयं ले रखे मांगे, अपन नाते रिश्ते परिवार ले समाज ले मांगबा, वो मन तोहर ले मांगबा। ओकर बाद पेड़ पौधे जीव जंतु आय बाबा में के जितना भी हमार कोई किताब नहीं लिखल, किताब स्वयं आयो हके, आयो के प्रकृति हके हमार, ओके पढ़े कर कोशिश करा। और आय बाबा ने कहीं भी तोहरे सेवा पूजा करबा तो आयो एहसास होए, महसूस होए, इशारा करे। तो आय बाबा मने जय धर्म, जय धर्म। तो छोटा सा आय बाबा मने का का डहर में मिले तो बता तो ध्यान से सुन एकदम बढ़िया। जय धर्म। हे मोरे आयो, हे मोरे आबा, हे मोरे आयो, हे मोरे आबा, তোকে তোমায় খোঁজো না চারিও কোনা মে, হে মোরে আয়ো, হে মোরে আবা, তোকে তোমায় খোঁজো না জঙ্গল পাহাড় মে, হে মোরে আয়ো, হে মোরে আবা, তোকে তোমায় খোঁজো না নদী নালা মে, হে মোরে আয়ো, হে মোরে আবা, তোকে তোমায় খোঁজো না ককড়ো লতা মে, হে মোরে আয়ো, হে মোরে আবা, তোকে তোমায় খোঁজো না ঢকনি চুয়া মে, হে মোরে আয়ো, হে মোরে আবা, তোকে तो मैं खोजो ना धर्म खंडो में। हे मोरे आयो, हे मोरे आबा, तोके तो मैं खोजो ना सरना झंडा में। हे मोरे आयो, हे मोरे आबा, तोके तो मैं खोजो ना शक्ति खूंटा में। हे मोरे आयो, हे मोरे आबा, तोके तो मैं पाओ ना सरना धर्म में। हे मोरे आयो, हे मोरे आबा, तोके तो मैं पाओ ना धर्म डहर में, सरना धर्म में, धर्म डहर में। हमर धर्म सरना धर्म, धर्म डहर में आए बाबा मना है। तो जाए बाबा अपन वाणी की विराम देते हुए मैं यदि एक बार धरती आयो सरना चाला धर्म बाबा चंदो बिन को पेड़ पौधा जिया जंतु गोत्र तो जितना भी जो भी यहाँ मैं मील गोत्र तो हर भी खंगाई लेबा हमार पुरखापति पूर्वज मन के याद करते हुए और तो आए बाबा मने एक बार जोर से जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे। धरती आयो की, सरना आयो की, चाँद आयो की, धर्मे बाबा की।